सकल के हिसाब से डीपी लगाए करो, नहीं ते भोरहा हो जाथे। डीपी ल देखबे त रवीना टंडन, अउ सामने में देखबे त रानू मंडल। त जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ में ऐसे कोई इंसान नहीं है जे ऋतिक भाई ला नहीं जानत होही। ए ऋतिक भाई कॉमेडी रील बनाथे, जे ह छत्तीसगढ़ में पूरा फेमस हो गए भाई, सोशल मीडिया में जम के वायरल चलथे एकर वीडियो। त संगवारी, भाई के वीडियो ला आप मन इंस्टाग्राम में ही देखे होइए, त आप मन ला बता दे, त ए भाई ह यूट्यूब में एंट्री कर चुके हे। अउ भाई एकर जल्द ही वीडियो आथे अमलेश नागेश के, जेमा जोरदार कॉमेडी मिलही भाई दोनों अमलेश नागेश अउ ए ऋतिक भाई के। त संगवारी, भाई के यूट्यूब चैनल है कॉमेडी के वाइन, जेमा वो वीडियो अपलोड करथे। त भाई तब तक देखाथन चला एकर नेक्स्ट रील ला। ओ टूरी कथे, "मोर बर ताजमहल बना दे।" फेर ओला का पता, हमन खुद बिना पलस्तर वाले घर में रथन। त संगवारी, भाई के वीडियो ला आप मन अभी तक नहीं देखे त करत कहा, जावा इंस्टाग्राम में जावा अउ कॉमेडी के वाइन्स भाई के वीडियो देख के फुल मजा लेवा भाई। ऋतिक भाई के अमलेश नागेश के साथ आने वाला वीडियो आने वाला है, तब तक के आप मन आप ला मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी नए वीडियो डाले त मैं सबले पहली आप ला इन्फॉर्मेशन दे सकूं। आप मन मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा।